नमस्कार, कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। क्रिकेट टुर्नामेंट आयोजित केले आम्ही पळयलात। कबड्डी, व्हॉलीबॉल टुर्नामेंट असे इतर क्रीडा बी तुम्ही पळयल उरतली जाल्यार गरोर नुस्त्याधरची स्पर्धा केल्ली खंय तरी आयकलात नानी तसली एक विशेष स्पर्धा कारवारात झाली। युवा नुस्तेकार संघर्ष समिती वतीन कारवारच्या बैतकोल ब्रेकवॉटरा लागीं आयोजित केल्ली गरोर नुस्त्याधरचे स्पर्धेत खूब लोकांन भाग घेवन हांव मुखार तूं मुखार म्हण घेवन समुद्रात गरोवन खूब नुस्त्याची शिकारी केले। ह्या स्पर्धेत रेडियम गरय आणि सादा गरय असे दोन विभाग केल्ले। सुमार 5 तास नुस्तें गरोवंक वेळ दिल्लो। ह्या वेळाचेर जास्त नुस्तें धरयल्ल्याक कॅश प्राइज आणि ट्रॉफी दिले। गरोवन नुस्त्याधरची स्पर्धा जिल्हाधिकारी मुल्लय मुगिलन हेमी उद्घाटन केले। तशेंच जिल्हाधिकारीन सुद्धा गरय घान नुस्त्या मारूंक प्रयत्न केले आणि स्पर्धेत भाग घेयल्याक प्रोत्साहन दिले। आयच्या ह्या दिवसाक ल्हान ल्हान होडयेचेर वचून घेवन नुस्त्याधरचे सुद्धा कमी जाला। मत्स्यमार आता होड एक उद्योग जाला। असले परिस्थितीत गरोवन नुस्त्याधरचे अप्रूप जाला। त्याका लागून गरोवन नुस्त्याधरचे स्पर्धा आयोजित करून ही पद्धत आणि कला युवकांक शिकेचे प्रयत्न संघर्ष समितीन केल्ले बद्दल हर्ष व्यक्त केला। ಬಹುಶಃ ಮಾನವನ ಮೊಟ್ಟಮೊದಲನೇ ಕೆಲಸ ಅನ್ಬೋದು। ಮಾನವ ಹುಟ್ಟಿದ್ರಿಂದ ಹುಟ್ಟಿರುವಂಥ ಒಂದು ಮೀನುಗಾರಿಕೆಯ ಒಂದು ಮೊಟ್ಟಮೊದಲನಾಗಿ ಈ ಥರ ಗಾಳ ಹಾಕಿ ಹಿಡಿಯುವಂಥ ಏನು ಪದ್ಧತಿ ಇದೆ, ಆ ಪದ್ಧತಿಯನ್ನು ಇವತ್ತು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ರೂಪದಲ್ಲಿ ಹಾಬಿಯಾಗಿ ಎಂಟರ್ಟೈನ್ಮೆಂಟ್ ಆಗಿ ಎಲ್ಲ ಕಡೆಯೂ ಕೂಡ ಎಲ್ಲರೂ ಅದನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇರುವಂಥದ್ದು, ಅದರ ಮೀನುಗಾರರ ಒಂದು ಬದುಕು ಬಗ್ಗೆ ಎಲ್ಲರೂ ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಇದೊಂದು ಒಳ್ಳೆಯ ಅವಕಾಶ। ಇವತ್ತಿನ ದಿನ ಉತ್ತರ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಯುವಕ ಮೀನುಗಾರರ ಸಂಘರ್ಷ ಸಮಿತಿ ವತಿಯಿಂದ ಈ ಒಂದು ಗಾಳ ಹಾಕಿ ಮೀನು ಹಿಡಿಯುವಂಥ ಸ್ಪರ್ಧೆಯನ್ನು ಏನು ಆಚರಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿ ಮೊಟ್ಟಮೊದಲನಾಗಿ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಇದು ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಪ್ರಾರಂಭ। ಇದು ಇನ್ನೂ ಮುಂದಿನ ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಟ್ಟದಿಂದನೂ ಸಹಿತ ಸ್ಪರ್ಧಾಳುಗಳನ್ನು ತರಿಸಿ ಇಲ್ಲಿ ಮಾಡುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಸರ್ಕಾರದ ಇಲಾಖೆಗಳ ಸಹಯೋಗದೊಂದಿಗೆ ಇದನ್ನು ಮಾಡಲು ನಾವು ಕೂಡ ಪ್ಲ್ಯಾನ್ ಮಾಡಲು ಇಚ್ಛಿಸುತ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। ಈ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಹಿಂದೆ ತೆಗೀರೇನ ಓಕೆನಾ? अरे हंगास मरे पटलाने क्या मरे ए लूदल उठला अಣ್ಣ ಮಾಡು अरे राम राज्याच्या परिकल्पनेत नवीन संस्था रचेला। कर्नाटकात पुढच्या विधानसभा चुनावाक 50 क्षेत्रात साधू संत स्पर्धा करतले। भटकळात ब्रह्मानंद हो प्रयोग करतले। चुनावाच्या प्रचाराक तुम्ही कोणाली गरज ना, 5 लाख नागा साधू येतले म्हणून नामदारी कुलगुरू जावन आशिल्ले उजिरे श्री रामकृष्ण क्षेत्राचे मठाधीश ब्रह्मानंद सरस्वती स्वामीजीन घोषित केला। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळात जातीत आशिल्ले श्री क्षेत्र सागರದ ಹೊಳೆ हळेकोटे हनुमंत देवाल्या 60वे दिवसाच्या सभा कार्यक्रमात दिव्य सानिध्य तेमी घेयले। ह्या वेळाचेर MLA सुनील नाईक, माजी MLA मंकाळ वैद्या, JD नाईक, RN नाईक, विधानसभा अध्यक्ष विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमगेल्या उपस्थितीत तेमी उलयले। लोकप्रतिनिधी म्हणल्यार राजा आणि राजान प्रजाक आपल्या भुरग्या सारखे पळोवंक जाय। आमी देश फिरचे संत, सुमार 5 लाख साधू संतां भितर हांव बी एक। आमी सगळे बसून चर्चा करतात। राज्यात व्यवस्था दिशे चुकतेत आसा, हेजे बद्दल बेजार व्यक्त जातेत आसा। तेजेन राजकारणात सगळी बदल जावूं जाय, तशें म्हूण आमी संन्याशी मुखार येतात।
ಆದಿತ್ಯನಾಥ್ ಆಮ್ಕಾ ಪ್ರೇರಣಾ ಜಾವನ್ ಅಸ ಅसे तेमी सांगले. ಆಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಯಾಕೆಂದರೆ ರಾಜ್ಯಾಂಗವನ್ನು ಸಮಗ್ರ ಬದಲಾಯಿಸಬೇಕು. ಇವತ್ತು ರಾಜ್ಯಾಂಗ ಸಂವಿಧಾನ ಏನಂತೆ ನಮ್ಮ ನಾಯಕರುಗಳಿಗೆ ಗೊತ್ತೇ ಇಲ್ಲ. ರಾಜಕೀಯಕ್ಕೆ ಬರುವುದೇ ಬರೇ ಎಂದರೆ ಪ್ರಚಾರಕ್ಕಾಗಿ ಅಥವಾ ದುಡ್ಡಿಗಾಗಿ ಸುಖಭೋಗ ಎಂಬುದೊಂದು ಸಾಮಾನ್ಯ ಪಂಚಾಯತಿ ಅಧ್ಯಕ್ಷನ ಕೂಡ ಪರಿಕಲ್ಪನೆ ಆಗಿದೆ. ಕಾನೂನನ್ನು ಗೊತ್ತಿಲ್ಲದ ರಾಜ್ಯಾಂಗದ ಒಳಗೆ ಬಂದರೆ ಇದಿಂದೆ ಪರ್ಯಾಪ್ಲಾದ ವಾಟ್ ಎಕ್ಸ್ಟೆಂಟ್ ಕಾನೂನನ್ನು ಹೇಗೆ ಮಾಡಬಹುದು ಹೇಗೆ ಗೊತ್ತಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಅಲ್ಲಿ ತಿದ್ದುಪಡಿಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು. ಯಾವುದೇ ಒಬ್ಬ ಶಾಸಕರು ಬಂದಾಗ ಅವರು ಗ್ರಾಜ್ಯುಯೇಟ್ ಆಗಿರಬೇಕು ಅಥವಾ PG ಆಗಬೇಕು. ಮಂತ್ರಿ ಆಗುವಾಗ ಇದಿಂದೆ ಪರಿವಪ್ಲ ಕಾನೂನು ವಿದ್ವಾಂಸರೇ ನಿಮ್ಮಾಗಿ ಕಾನೂನಿನ ವಿದ್ವಾಂಸರೇ ಆಗಿರಬೇಕು. ಸುಮ್ಮನೆ ನಾವು 4ನೇ ಕ್ಲಾಸ್ 10ನೇ ಕ್ಲಾಸಲ್ಲಿ ಅವನಿಗೆ ಮಂತ್ರಿ ಕೊಟ್ಟರೆ ಅವನು ಔಟ್ ಪಾಲಿಸ್ ಫಾಲೋ ದಿ ಪಾಲಿಸೀಸ್ ಹೇಗೆ ಫಾಲೋ ಮಾಡ್ತಾನೆ? ಅದು ಸಾಧ್ಯವೇ ಇಲ್ಲ. ಆದ ಕಾರಣ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ ಪ್ರಾಥಮಿಕವಾಗಿ ಭಟ್ಕಲ್ನಲ್ಲಿ ಮುಂದಿನ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಬ್ರಹ್ಮಾನಂದರಿ ಪ್ರಯೋಗವನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಚುನಾವಣೆಯ ಪ್ರಚಾರ ನೀವು ಬೇಡ, ನನ್ನ 5 ಲಕ್ಷ ನಾಗಾ ಸಾಧುಗಳು ಬರ್ತಾರೆ. ಪ್ರಾಯಶಃ ಸುನೀಲ್ ಕುಮಾರ್ ಮಾನ್ಕಾಲ್ರು ಅಥವಾ JD ನಾಯಕರು RN ನಾಯಕರು ಆಕಾಂಕ್ಷಿಗಳಿದ್ರು ಅವರು ಹಿಂದೆ ಸರಿಯುತ್ತಾರೆ ಅಂತ ನಂಬ್ತೇನೆ ನಾನು. ನಮ್ದು ಹೊಸ ರಾಮರಾಜ್ಯ ಪರಿಕಲ್ಪನೆ ಒಂದು ಹೊಸ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಹುಟ್ಟಾಕ್ತೇವೆ. ಸುಮಾರು 5 ಲಕ್ಷ ನಾಗಾ ಸಾಧುಗಳು ಇದ್ದಾರೆ. ಅವರೇ ಬಂದು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಪ್ರಚಾರವನ್ನು ತೆಗೊಡ್ತಾರೆ. ಯಾಕೆಂದ್ರೆ ನಾವು ಬೇಸತ್ತು ಹೋಗಿದ್ದೇವೆ. ನಿಮಗೆ ರಿಪೇರಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ, ಸಂವಿಧಾನವನ್ನ ರಾಜ್ಯಾಂಗವನ್ನ ರಿಪೇರಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ, ಒಂದು ದುಃಖ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಮತ್ತೊಂದು ಹೇಳ್ತೇನೆ, ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಒಂದು ಗಮನಕ್ಕೆ, ನೀವು ನಮಗೆ ಸಂಬಳ ಕೊಡೋದು ಬೇಡ, ನೀವು ನಮಗೆ ರೇಷನ್ ಕೊಟ್ಟರೆ ಸಾಕು, ಊಟ ಕೊಟ್ಟರೆ ಸಾಕು, ನಿಮ್ಮ TAD ಹುಡುಗರು ಬೇಡ, ನಾವು ಸನ್ಯಾಸಿಗಳೇ. ಆದರೆ ನಮ್ಮ ಪರಿಕಲ್ಪನೆ ಸನಾತನ ಹಿಂದೂ ಧರ್ಮವನ್ನು ತಿದ್ದಬೇಕು. ಈಗ ತಿದ್ದಲಿಕ್ಕೆ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅವರು ಮಾಡಿದ್ದೇ ಸರಿ ಅಂತ ಆಗ್ತದೆ. ಇವತ್ತು ಹೊರದೇಶಕ್ಕೆ ನೀವು ಟೂರಿಗೆ ಕಳಿಸ್ತೀರಿ, ಏನು ಪ್ರಯೋಜನ ಆಗ್ತದೆ? ಏನು नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केल्ले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसाबरोबर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचरक्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. कारवार शहराच्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर एप्रिल 27 तारीख ते मे 1 तारीख पर्यंत तांडव कला निकेतन संस्था बेंगळूर वतीन करावळी हब्ब नावाचो उत्सव जातलो म्हणून संस्थेचे अध्यक्ष मंजुनाथ नायक हेमी सांगले. सोमारा कारवार शहराच्या पत्रिका भवनात प्रेस मिटिंगात उलयले तांडव कला निकेतन संस्थेचे अध्यक्ष मंजुनाथ नायक स्थानिक कलाकाराक प्रोत्साहन दिवक आणि कला वाडोवचे खातीर आमगेल संस्था गेल्ल्या खूब वर्सांच्यान कार्यक्रम आयोजीत करतेत येयला. कोरोना लागून गेल्ले 2 वर्स कार्यक्रम करूंक शक्य जालें ना, पण आतापटी बरे कार्यक्रम आयोजीत केला. 5 दिवस जावच्या ह्या कार्यक्रमाक स्थानिक कलाकारां बरोबर हिंदी आणि कन्नड सिनेमाचे गायक भाग घेतले. पुढच्या दिवसाक कलाकाराले नाव घोषित करतले. कोणी बी कलाकारान कार्यक्रमात भाग घेवचे जाल्यार नूतन जैन हेका 7019449866 ह्या मोबाईल नंबराक कॉल करूंक हरकत ना अशें तेमी सांगले. ಕಲಾವಿದರ ಒಕ್ಕೂಟದ ಜೊತೆಗೆ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ಯಶಸ್ವಿ ಮಾಡೋಕ್ಕೆ ನಾವು ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಒಂದು ಪೂರ್ವ ತಯಾರಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಮ್ಮ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಪತ್ರಿಕೆಯವರಿರ್ಬೋದು, ದೃಶ್ಯ ಮಾಧ್ಯಮದವರಿರ್ಬೋದು, ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಹಕಾರವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ಯಶಸ್ವಿಯಾಗುವಂತ ತಾವೆಲ್ಲ. अंकोला शहराचो होडदेव म्हणून प्रख्यात आशिल्लो श्री वेंकटरमण देवालो जलक्रीडोत्सव उमेजीन आनी भक्तीन जालो. दर वर्स जावचो श्री वेंकटरमण देवालो जात्रोत्सवात जलक्रीडोत्सव म्हत्वाचो जावन आसा. ल्हान रथ आनी व्हड रथाचेर शहरात फिन नंतर जात्रेच्या दुसरे दिवस जलक्रीडोत्सव जाता. श्री वेंकटरमण देवस्थानाच्यान पालखेत बेळाबंदर पर्यंत मेरवणुकेत वचून नंतर होडयेचेर न्हंयेंतल्यान गाबीत केणी वयता.
आणि थंयच्यान नुस्तेकारा खंयच्यान पुजा स्विकार करून परत थंयच्यान बेळाबंदर पर्यंत येता, तशेंच परत पालखेत देवस्थानाक येता। अशी श्री वेंकटरमण देवाली जात्रा संपन्न जाता। ಲಭತೆ ಪರ್ವಣಿ ಎಂದು ಶಾಸ್ತ್ರ ಹೇಳ್ತದೆ। ಬ್ರಹ್ಮರಥೋತ್ಸವ ಅಂಗ ಎಲ್ಲ ದೇವತಾ ಕಾರ್ಯಗಳು ಮುಗಿದ ನಂತರ ಜಗನ್ಮಂಗಲಕಾರಕನಾದಂತಹ ಭಗವಂತ ಮಂಗಲಂ ಪ್ರದಿಶಂತುನಃ ಎಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಇರ್ತದೆ। ಎಲ್ಲ ದೇವತೆಗಳಿಗೆ ಈ ಬ್ರಹ್ಮರಥೋತ್ಸವಕ್ಕೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಕರೆದಿರ್ತೇವೆ। ಆ ದೇವತೆಗಳ ಸಂಗಡ ಬಂದು ಭಗವಂತ ನೀರಾಟ ಆಡಿ ಪುನಃ ತನ್ನ ಪತ್ನಿಯರೊಡನೆ ತನ್ನ ವಾಸಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಮೂಲ ಮರಳುವಂತಹ ಪದ್ಧತಿ ಅದರ कॅपॅसिटीपेक्षा जास्त लोकांक रिव्हर रॅफ्टिंग करूंक घेवन गेले तेन्ना खत्र्यात शिरकयले 12 लोकांक रक्षण केल्ली घटना जोईडात सद्याकच घडली। गेले सतत 4 दिवस सुट्टी आशिल्ल्यान उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रवासी लोक खूप प्रमाणात येयले। जोईडा दांडेली भागात जास्त प्रवासी येवन काळी न्हंयत वॉटर स्पोर्ट्सात भाग घेवन मजा करतात। जाल्यार जोईडा गणेशकोडी हांगा दावणगिरीच्यान येयले प्रवासी रॅफ्टिंग करूंक गेले तेन्ना कॅपॅसिटीपेक्षा जास्त लोक बशिल्ल्यान 12 लोक खत्र्यात शिरकले। बोट बुडच्या परिस्थितीत आशिल्ली। ताबडतोब आयोजकान दुसरे बोटीचेर वचून घेवन उदकांत पडिल्ल्या भुरग्याक मेळून घेवन 12 लोकांक रक्षण केले। कॅपॅसिटीपेक्षा जास्त गेल्ल्यान ही घटना घडली अशें कळून येयलां। ಸೈಡಿಗೆ ಬನ್ನಿ ಸ್ವಲ್ಪ ಹಲೋ ಭಯ उसे जैकेट काटने लगा। काल उस्पीडी ಸ್ವಲ್ಪ ದೂರ ಆಗಿ बाड़ा सब लोग है नहीं, बाड़ा सब लोग है नहीं। ತುಲಾತಕ್ಕೆ ಒಳಗೆ ಹೋಗಿಲ್ಲ ಅವಂದೆಲ್ಲ ತೆಲಿಗಿಲಿ ಹೊಡ್ಕೊಂಡಲ್ಲಿ ಅವ ಅಲ್ಲೋಡ ತಲೆ ಕಾಲ ಎಲ್ಲ आयज इतलोच न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी। देव बरें करूं। कारवार न्यूजा खातीर सबस्क्रायब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।